यूपी, पंजाब समेत कई राज्य के प्रवास ले लहुटे प्रदेश के मुखिया भूपेश बघेल भाजपा ऊपर वार करत हुए कहिस, पांच राज्य के विधानसभा चुनाव म भाजपा के होही सुपड़ा साफ। भाजपा के खिलाफ दिखत हे जनता के माहौल। कृषि विश्वविद्यालय म स्थानीय कुलपति के मांग के मुद्दा म सीएम के दिखिस समर्थन, कहिस प्रदेश म नइ हे प्रतिभा के कमी, राज्यपाल ल देना चाही ध्यान। बिलासपुर म सीएम भूपेश के ड्रीम प्रोजेक्ट आत्मानंद इंग्लिश स्कूल म अधिकारी मन के मनमानी, शिक्षक के नियुक्ति प्रतिनियुक्ति के संग फर्नीचर खरीदी म सरकारी नियम के देखे ल मिलत हे अनदेखी। अंबिकापुर मेडिकल कॉलेज कैंपस म फेर मिलिस एक नवजात शिशु के शव। स्थानीय लोगन कहिन, सुने ल मिले रहिस नवजात शिशु के रोए के आवाज। कुछ दिन पहिली कॉलेज के टॉयलेट म पाए गए रहिस शिशु के शव। घोर नक्सल प्रभावित एरिया ओरछा म पहली बार होइस जनदर्शन। समस्या के निदान होए म ग्रामीण मन के चेहरा म दिखिस खुशी। क्षेत्र म दिव्यांग पेंशन के साथ मिलही कंप्यूटर के ट्रेनिंग। बिलासपुर जिला मुख्यालय म रेती खनन म प्रशासन होइस सख्त, त ग्रामीण इलाका ले शुरू होइस रेती के अवैध उत्खनन। नदिया म रेती नइ मिले ले सरकारी जमीन ले अवैध तरीका ले निकाले जावत हे रेती। विभाग साधे हे चुप्पी। रायपुर के प्रदेश भाजपा कार्यालय एकात्म परिसर म तैनात सुरक्षाकर्मी अपन आप ल गोली मार के करिस खुदकुशी। मृतक जवान सीएएफ म करत रहिस नौकरी, कोनो सुसाइड नोट नइ करे गए प्राप्त। जांजगीर जिला पंचायत कार्यालय बन गए हे जुआ के अड्डा। जिला पंचायत अध्यक्ष के पति अपन कुछ साथी मन के संग महफिल जमाए 52 पत्ती म लगावत दिखिस दांव। पत्रकार मन के कैमरा म महफिल के नजारा होइस कैद। अउ दुर्ग क्षेत्र म सक्रिय चोर गिरोह ल धर दबोचिस पुलिस। महिला के गला के चैन कर लिए रहिस चोरी। मेडिकल स्टोर म सेंधमारी करे के बाद चढ़िस पुलिस के हत्थे। चोरी के कई सामान होइस जब्त। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बिलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।